आपण छा, आज वधारी छा, आधारी बेटे छा। क्यों मरने घबराते बंदे, मरना तो खुशहाली है। सुख की नींद लगी है मीठी, दुनिया मरने वाली है। मित्र हो, आपणेन सेन जावण लागच, केर मती तार तर रातभरे हमार से ज्येष्ठ वरिष्ठ हमार गुरुतुल्य से महान मूर्ति से महेश्वर मूर्ति रातभरेर नाम चिंतन किदे। का किदे भा? कसे सारू करणू लागच, येर बदले बी आपणेन वो समजान दिने। Hello, hello. मी कोटी कोटी अभिनंदन करूचू। ओंदेर चरणी माई नतमस्तक करूचू। याचसाठी केला होतासे अट्टाहास। प्रत्येक जीवेर अट्टाहास रच। हमार सुद्धा ये जे जेदन माहित हुई हमार भाऊ अट्टाहास रच मनक्यार। तो जस हमार भेन भी हनुज की ठोकरेम जाणू कुला साची हमार भेन ठोकरेम चलगी, वदन हमारी घर माहित र। उत्तर क्रिया किदे वदन हमारी घर उत्तर क्रियाच र। पण कालेन ओंदेर विसर्जनेन वाट लगाताणी मारे शेवटेर भाई ये कार्यक्रमेम सहभाग वे सारू मै भी तेर दनेर दगदगे माहिती आहे। अन थोडा वेळ थांबो, तमार चरणेर आशीर्वाद लेताणी अन थोडा वेळ विश्रांती चलगो। पण एक अट्टाहास। वा वा। भजनेर काई छी, भजन भकम वेगो। भजन वेगो, सामळ लिदे न सामळच रेचा। वा वा। कोनी? हा वा। म लाख प्रयत्न किदो, लाख तयारी किदो, तो मार मनेती काईच वेवाळो छेनी। छेनी, छेनी, छेनी। संत कच, तूच तुझा जीवनाचा शिल्पकार। शिल्पकार। केन काई पणेर छ, ई जेर जेर मनक्यार हातेम छ। हा वा। म जर भगवानेन चॅलेंज किदो, म्हणजे म कुणशी मुंडेती करू, मारकन कोई एवढा अधिकार छ काई? छेनी, छेनी। येन बा तू होटो मेल देस, येन छपचारूम रकाडेस, येन बळद चरायन लगायस। म जर को तो भगवान मान जाव, तू कतरा भला विश्व कसेन चालतो? वा वा। अरे वासने तुझ भोवती हा वा। किती जन्म घ्यावे लागे। वा वा। कोनी? हावनी। भागवतेम कच, जड भरती राजा हरणी गर्भी गेला। गेला। का बा? घरे लोकून पकडन खेचले, अरे काय होणार? हावनी। जमेनी, आपण कोण सांभाळच? सांभाळेनी। ई घराणो छ आपण, एक रोणो छ, एक ढावणो छ। वा वा। ये वातेम काही तथ्य छे। संत केरोच, याचसाठी केला होतासे अट्टाहास। वा। अन शेवटचा दिवस गोड व्हावा। म्हणजे उ कुणसो दन र भा गोड व्हावा? कुणसो र? जेदन आतेती निकळो आत्मा, जना 80% लोक तळतळागे। वदन ओर मिरवणूक वेगी, ओर अट्टाहास वेगो। आजी आपण एक शब्द मांग बोलेवाळा छा। गुरुन प्रथम नमन करताणी हमार आदि माया शक्ती आज विराजमान छ। हमार विश्वव्यापक सेवालाल भगवान आज विराजमान छ। से गणेरो नायक, से विद्यारो चालक आज उपस्थित छ। वन कसेन कुंभ जाणा नाजो करन काई केर गरज छ, आता छु। छजनी। ऊ छ करन चालरो छ। चालरो छ। करन? हा बा। पेलो नमन गुरुदेवेना, दुसरो साधु चरण देवा दत्तो। राम राम राम। पेलो नमन गुरुदेवेना। वा, वा। दुसरो साधु चरण देवा। राम राम राम। तारे गिरी महाराजेर पावन क्षेत्रेमाई ओर छाया क्षेत्रेमाई कार्यक्रम किदे। हा बा। एकच बात को, वो कोटेम चालच, कोटेम पिसा चालच। हा। वो कोटेम चालेनी। वो समजान के छडा लेवाळ राखला। हावनी। पण आज ओर गरज छ। हा बा। आज केर गरज छ? ओर गरज छ नी। ओर गरज छ। वा, वा, वा। ऊज ओर हिशोबेरो जमानतदार छ न ऊज छ वकील वन छडाय। वा, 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 वा। पण हा बा। भोपाळी कच। काई? जन्म मरण चुकेना ज्याला। हा। मग गुरु कशाला केला? केला। अन हम काई कररे छा? ओन होटो मेल। मेल। आजी जलमेन घाल द। घाल द। म्हणजे ही काई वात छ भाई? हा। ही लायसन छ कत कुणसे करत तेम छई? हा, छेनी ढेर। काई छ आपणे कन अधिकार येरो? हा, हा। आत मेल द, वोत मेल द, वा। येन हानू कर द। काई गरज? अरे बाबा, हौ। ऊ तो केरो ते गुरु किदे तो कला को जन्म मरण चुकत जाणू। हा, चुक जाणू। पण ई चुकी। चुकरो। येर शास्त्र पुरावा छ करन हमार पुरा महाराजेर बाबते माई। वा, वा। हमने लई आनंद वेंच। वेंच। याडी रो, भेन रो, ई तो आयुष्यभर वात होती, काही सुख दुःख छे। छेनी, छेनी। मनक्या जन्मेन आयर नंतर मरण जर चुकात वे तो, हा। विद्वान। वा, वा। ऊ मनक्यार जन्म सफल वेगो। वच, वच। कोनी? हा बा। अभंग कच। हाव। सुकृतेरो फळ। हा। ई नरदेह मळो केवळ। केवळ। एन पुण्यार छ बळ। बळ। जना ई भाग्य बळ सुफळ। सुफळ। कार मोक्षेरी। हा। वो गुरुनामेर माळ। माळ। आज चिंतनेर गरज। वा, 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 वा। चिंतार गरज छे, घरे लोकून रवाडेर गरज छेनी। छेनी। राखी बांधती, बाटी खराती, चोळी पेराती, साडी करती, चाया देती। अरे, ई तो कराणो छ। हा बा। अरे, खरो तो धन चिंतन छ। वा, वा, वा। जना संत कच, हो। नाम संकीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे। सोपा साधन छ, अतरा मला किचकटेम हात घालेर काही गरज छे, गरज काळी कचरे माई। छेनी। कोनी? हा बा। सोपा साधन छ। वा, वा। कारण गुरु वरो, हा। नवमी गाठो। वा, वा। सद्गुरु माऊली काही गाठो? नवमी। अरे ओरो शिष्य अष्टमी गाठो छ। अष्टमी। विद्वान छ। हा बा। संतो माई लखमेलो छ भागवतेम, तो विद्वान छो मालम छ। वा, वा। चार जाग जर मोती वेगी तो ओर जन्म मरण चुकगो, जन्म मरण। चुकगो। पण चार जाग कुणसी? कुणसी छ? असली नाक जर काटो। हा तो। ऊ भगवाने कन पूछगो। वा, वा। ओर होटो जन्म छेनी। हा, हा। आपण भाटा मेलदाचा, नागपंचमी ओर कन डुलेन लग जावचा। ई चुकीर वात छ। वा, वा, वा। ई अंधश्रद्धा छ। हा, वा। रामनवमीन भक्त जर चलगो अतिथी वदन मयत उठगी। तो। ओर जन्म मरण चुकगो। चुकगो। अष्टमीन मोत वेगी। वेगी तो। ओर जन्म मरण चुकगो। चुकगो। तम कतराई बरकाव नी? आपण आदी वचा मरेवाळेर। हा, ऊ अधोगतीच वात छ। वा, वा, वा। अन असली वात को जत वीज पडगी। हा, वोत। वो वीजेम जर योगमायार हातेम लाभगो। हा, तो। वो भगवान आवडतो वेगो, आवडतो। वेगो। जे माहिती ई हमारो पुरा भाऊ। हा बा। एक संधि गाठ लिदो, जन्म छे या मरण छे। वा, वा, वा। पण एक आठवण दूचू। हा बा। ऊ तम जत बलाय वोत हाजर छ। अच्छा, अच्छा। तमार परिवारेन हाव। जागृत छ। अरे वा। अतरी वात तमने साक्षीती कूचू म। हावनी। सुकृत।